परा नै होंदा ही कोनी। भाभी नै तो पूरी बागवानी तैयार कर राखी सै। हो, आजा कृष्ण, राम राम। हमनै भी खुआ देगी, इनकै किमे लागेगा वो। न्यू कहा करै देवर, होए में तो सबका सिर सै। नींबू का पेड़ लगा राख्या सै, नींबू लागेंगे तो कहे एकले बालक खांगे, तम भी ले जाइयो तोड़ के। एक बात तो सै भाभी, तू भी एक मिनट निचलाई नहीं बैठै, लागी रहवै है। न्यू जाणै बहू बेटां का बेरा ना के जोड़ ज्यूं। देवर, जितना हाड गोडे चालैं ना, काम करदा रहणा चाहिए। अर जे मैं खाट में बैठ गई, किमे तो भारी देही सै, किमे और जुड़ जाऊंगी, उठ्या ही कोनी जागा। हाँ, या बात तो सही कहै भाभी। एक बात सै, लेकिन काम में तू भी मंजी पड़ी सै, उल्टे तो दे कोनी, एक बार लाग गई तो लाग गई, म्हारे पै ना हो भाभी इतना काम। तन्नै ना बेरा के, तेरे भाई के जायां पाछै अर दो माणसां का बोझ मेरे कांधे पै आ गया, माँ का भी अर बाबू का भी। छोरे कामयाब करे हैं, कोई न्यू ना कहवै के बालक रांड लुगाई थी, बिगड़ गए। हाँ, या बात तो सही है भाभी। मेरला भाई जाए पाछै सब किमे तन्नै ए संभाल्या सै, अर फेर कितना संघर्ष करया है, हमनै तो देख्या है, क्यूकर बालक पाले हैं। आदमी की जिंदगी जंग हो सै एक, कोई जीत जा अर कोई हार जा। आलसीपण करै नै वो आदमी माड़ा हो सै। लेकिन भाभी, या जंग तो जीत गई तू, अर इब लाग रही सै, बेरा ना कित ताईं पहुंचेगी। देख, थारी दया तै थारे बीच में रह के माणसां की ढाल कमाई सूं, अर दोनों छोरे ब्याह दिए, बराबर के हो गए, अर सुथरी अपणी जो काम छेड़ राख्या है, रुजगार छेड़ रहे हैं, सुथरा काम चाल रहा है। बढ़िया तो, बालक भी बढ़िया काम धंधे लाग रहे हैं। अर तू तो, मैं न्यू कहूँ, मर्दानी लुगाई है। कदे न कदे छोड़ जाएंगी, थारा भरोसा है। फेर तम मैं खाइयो, न्यू कहा करै फलाणा धिकड़ा के आम लगा होगा, तो एक पेड़ा आम का और ला रख्या, देख के सुथरा खड़्या है। हाँ, चाल इब, घणी देर कर लिया, दोफारा हो गया, आराम कर लिया यार कोई बार। न्यू सोचूं थी, दो पेड़े और इनकै माटी लाया। ए भाभी, सांझे कर लिए, तड़के कर लिए, अड़े रहेगा यो प्लाट। चाल, ये तो तै भी बहुआं पे चाय बनवा के पीवां, बढ़िया। चाल। हाँ, कलर तो बढ़िया लेकर आ रही है इबकी बार सुनीता तू। सही लग्या ना? सही है, लगा ले, तन्नै के काम करणा है। बढ़िया सा सुथरी है अपणा तो। हाँ, काम कह के करवा ले, हाँ, नहीं तो बैठ जा पलाथी मार के ना, न्यू काम कोन दे आ। ए, यो भी ठीक सै। इसकी गेल गेल है ना मंडे रहवां, एक आधा हल्का फुल्का काम करे जा, अर भाज भाज के या सारा काम निपटा दे इतणे। मैं तो न्यू सोचूं थी ब्याह तै पहली बेरा ना किसी सासू मिलेगी, पर भगवान नै भी चोखी राख दी, बढ़िया सासू मिलगी। आगा आगा काम करे जा है, कमा उस तरह बालकां की ढाल। दुकान में तै भी चीज मंगवा तो भी ल्या दे करगी भाज के नै। ए, बढ़िया है, अपणे कर्म इसे हैं, ना तो इसी सासू म्हारे नसीब में टोहे तै भी ना पावै। ए, या बात तू ठीक कहण लाग रही है, बढ़िया कर्म लिखवा के ल्या रही हाँ, नहीं तो लोगां का देख ले, इब तू चाची तै लगा ले ना, बहुआं कन कितना काम करवाण लाग रही है, अर आपां कति काचे काट रहे हाँ, काम की तो कहती ही कोना माँ। यो तो सही। लगा लेगी, बंद कर दे इसनै, सूख जाएगी। सही के। अर एक बात और, इनके बेटे भी ठीक सैं, हाँ। जो अपणी मुट्ठी में हैं ना, रोज की रोज हाड़ टूटै। हाड़ क्यों टूटै? सारा परिवार ही बढ़िया है। वो तो हाड़ क्या तोड़ेंगे, काम माँ करण लाग रही है, काम पर रोला होया करै, काम अपणा माँ कर ले है, बस बात खत्म। और कुछ आपां भी कर ल्यां, इसी तो न्यू भी कोनी भाई हाथ पर हाथ धर के बैठां हाँ। हाथ पर हाथ धर कर बैठणे का फुर्सत कोनी मिलै, वाए बात सै, छोटा मोटा चुटमुट चुटमुट करे जा। इब इसनै देख ले, यो के काम कोनी। यो तो काम है, इतना काम भी ना करया कर, ठीक है, करवा लिया कर, कह के नहीं, एक आधा काम हो जब, नहीं तो बैठ जा है या। बैठ जा, इब न्यू के सै, इन्हें भी बेचारी नै सांस ले लेण दे, एक आधा काम तो हम डिगा ल्यां, आगे की आगे देखी जागी। चल ठीक सै, लगा ले तू, ले मैं देखूं माँ के करै है। बुला के गई थी, न्यू करी कितनी देर होगी, आई कोना। थोड़ा बहुत तो कैड़ा मारना ही चाहिए उसको। टिंगर नै जमा फिकर नहीं, यो खड़्या कर दिया, पूरा गळण ला रह्या खड़्या खड़्या। कबाड़ करके जित तै बोल्या मैं टेम्पू ल्याऊंगा। बाबू, के देखण लाग रह्या है इसनै? अरे के देखण लाग रह्या सूं, यो खड़्या कर दिया तन्नै, इसनै ठीक करा के चला क्यों ले नै? यो पड़े खड़्या खड़्या गळण लाग रह्या। बाबू, इब तो इसनै खड़्या ए रहण दे, बोलेरो ल्यावांगे। काल देख उनका कश्मीर हर कभी नई बोलेरो ले आए। हाँ, ल्यावेगा बोलेरो, टेम्पू में तो कर दिए न्याल। हवाई जहाज, दुनिया तो बेरा ना के ल्याओगी, अपणा घर देख के चालणा चाहिए। वो प्रेम आळे छोरे देख दोनों किस तरह कमावैं, रात अर दिन लाग्गे रह सैं, अर तू कोड बड़ा हो रह्या सै, एक आना नहीं ल्या के दिया तन्नै घर नै। बाबू, उनका तो वा मेरी ताई कमावै है। ताई पुंजड़ कमावै सै, बूढ़ी हो रही सै वा, छोरे कमावैं सैं, ताई कमावै सै। अरे तन्नै सोचणी चाहिए, तू ओड बड़ा हो रह्या, बाबू नै कमा के ल्या के दे, लेगा जिद दे, बाबू फलाणे रुपये दे दे, धिकड़े रुपये दे दे, मांगण ताईं काम। जब मेरी माँ जिंदी होर ना, तो तू और मेरी माँ दोनों कमाओ अर मैं बैठ के ऐश करूँ आराम तै। हाँ, ये बात ठीक है। नू कोनी कह, अक बाबू मैं कमाऊंगा, तू बैठ के आराम कर, तन्ने तो सारी उम्र कमाया सै। जित्ते बोल्या टेम्पू ल्या दे बाबू, 1000 रुपया सवारी ले जाऊंगा, 1000 की उल्टी ल्याऊंगा, 300 का तेल लागेगा, 700 रुपये रोज के बचेंगे। कड़े सैं वो रुपये? तो मैं टेम्पू चलाण जोगा रह रहा हूँ के? रुपये, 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 रुपये। एक काम कर दूं, तन्ने रेल दुआ दूं, हैं, वा चला लिए। रेल का तो काम तो लक्षण तो कोन तेरे साइकिल चलाण आले, बात करे तू बड़ी बड़ी। बाबू, ना तो रेल का जिक्र कर अर ना साइकिल का जिक्र। कह दी ना बोलेरो कढवाऊंगा तो बोलेरो ए कढवाऊंगा इब। हाँ, कढवाओगा। रुपये के पेड़ के लाग रहे सैं, तन्ने तोड़ तोड़ दे दूंगा। नू को फ्री में आवे सै बोलेरो, तन्ने बेरा कै लाख रुपये लग गए हैं। आपे तार दूंगा, किस्तां पे ले आऊंगा। इस टेम्पू के तार दिए, इसे बोलेरो के तारेगा। काम करणा कोनी, बस ऐश करणी। तो बाबू मेरे खातर कमांदा होगा, अक और किसे खातर कमाओ है? अर बोलेरो ल्याऊंगा तो ल्याऊंगा, ठीक सै। अरे कमाऊं नू थोड़ी सूं, अक तू उड़ा दिए तूड़ी की ढाल। कमावे सै, लखण कोनी, दुनिया ने देख के कोनी नू, अक भाई वो किस तरह कमाण लाग रहे सैं, मैं भी कमाऊं। साला लेकर जिद्दे हांडी जागा गलियां नापदा, अर रुपये चाहिए इसने मोकले बरतण ने। बाबू आड़ै बैंक खोल रहा सै, शर्म कोनी आवे। छाती फूक राखी सै सुसरे ने। एक औलाद तो किसे के होए ना, इब कह दूंगा तो आजकल इसे सै समाई कोनी। भाभी राम राम। राम राम, राम राम। एकला ही बरड़ांदा जा है, जागदा सपने तो नहीं देखण लग गया? सपना तो भाभी होए सै औलाद, फिर के करूं? मेरे टिंगर ने तो छाती भर दी, कदे उसने रेल चाहिए, कदे उसने बोलेरो चाहिए। मैंने कही हवाई जहाज लिया। ओ देवर, हवाई जहाज तारण ने जगह सै के? अब फिर अपने के काम हवाई जहाज? वो मेरा सर पर ल्या के तारेगा हवाई जहाज ने। अर भाभी, तेरे तो औलाद सपत्ति सै, बढ़िया मौज तै रह आराम तै। मेरा तो टिंगर है, कित्ते का कोनी काम का जमा ए। थारी ए सै औलाद वा, थारे बीच में रह के पाले सैं, अर थारे आशीर्वाद तै आज वो अपने पायां पे खड़े सैं। हाँ तो फेर जिक्र हो सैं, अक देख रोशनी आले छोरे किस तरह कमावें सैं, दिन रात लगे रहे, राह जाणा, राह आणा, एक म्हारला टिंगर सै, कोई काम नहीं, धंधा नहीं। तीसरे दिन बाबू दे दे 50,000 रुपये, दे दे 20,000 रुपये, बस उड़ाणे अर खाणा। चंद्रपाल, सोना ना, हीरा, कोयले में तै लिकड़्या करे। के बेरा कद टेम बदल ज्या? के टेम बदले था? बता, कोड हो रहा, बराबर का हो रहा सै। अरे, उसने तो दिन रात कमाणा चाहिए। अर नू कह बाबू, तू बैठ के आराम कर, मैं कमा के ल्याऊंगा। वो मेरी छाती फूकी जा सै। एक काम कर ले ना, किते पीले हाथ कर दे, बिगानी जामेड़ी आओगी, लाल ताली की दाब तै कमा लेगा। अच्छा, किते अधरे धरी सै बहू। सब तै पहले तो नुए पूछेंगे, अक छोरा करे के सै, उन्हें के बताऊंगा, अक के काम करे सै। क्यों? 3 किल्ले रहे तेरे, एक छोरा सै। किल्ल्यां ने कोई ना देखदा, चाहे 10,000 की नौकरी करदा हो, नू देख लेंगे, हाँ, नौकरी करे सै, तो छोरी सुख पाओगी। आजकल जमींदारा भी कौन करे सै, वो तो नू सोचे जमींदारा इनका होए नहीं अगले। सही कहो है देवर या तो, आजकल का जमाना बेरा कोनी, जमीन भी पूछ लेंगे और फिर न्यू भी कहेंगे कि म्हारी छोरी पे खेत का काम ना होए। इब यो देख ले हो रहा सै, और फिर मांग हो जाए जी, इतना सोना घाल दियो, फलाना घाल दियो, धिकड़ा घाल दियो, बता, वो न्यारी बात रह जा है। बदल जाएगी बुद्धि और रिश्ते भी होंगे, बहू भी आओगी, चिंता ना करे, म्हारी दुरानी कोनी, भीतर बड़न तै भी डरेगा तै। मन्ने तो भाभी मुश्किल लग सै काम, क्यों मैं तो उसने तोते की ढाल पढ़ा लिया, फिर उस छोरा का समझ में नहीं आ रही। तन्ने मिले तो तू किमी कहिए दिखा मान जा तो मेरे नू सै सुख के दिन आ जाएंगे। कोई बात नहीं, सुख के दिन सब के आवे। न्यू कहा करे, 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़े, और कदे का तो पानी पींदे पींदे अंदाज का कस आया ही करे। चाल चा प्याऊंगी तेरी बोड़िया के हाथ की। मैंने कुछ इसा दिमाग खराब कर रखा टिंगर ने। चाल। किम्मी अच्छा छो में ना आया कर। के करूँ तो? सुनो के? कर दिया थारा टिप्पन पैक। संदीप की घाल दी के भाई? घाल दी दोनों की। ये तो ठीक। बड्डे आला ही टिप्पन पैक कर रखा सै। सब्जी की बनाई आज? सब्जी थारी मनपसंद। दाल थम खाओ कोनी। मन्ने देखी भी अच्छी ना लगती। हाँ, बस तो, हाँ, वो तो बेरा है। अच्छा, मैं नू कहूँ थी, थारा इतना बड्डा ट्रांसपोर्ट का बिजनेस चल रहा है, उसमें अगर कोई लागना चाहे तो तम लगवा भी सको हो। मेरी बात सुन स्याणी, पहला जगह कोन्या, हमने सोचा एक आधा वर्कर काढना पड़ेगा हमने। अच्छा। फिर तू किसने लगवाओ है? मैं तो किसने लगवाऊं थी, मेरे भाई की कह रही थी, उन्हें लगवा देवे। स्याणी, जगह होंदी ना तो जरूर लगा लें। अच्छा, चल कोई बात कोनी, तो फिर 3, 3.5 लाख रुपये दे दो, वो कोई अपना छोटा मोटा बिजनेस चालू कर लेगा। रुपये ले ले चाहे 5 लाख, वा दिक्कत कोन्या। ठीक सै, तो मैं उस तै कह दूंगी, अक भाई तेरे जीजा के उड़ै है ना, वर्कर घणे हो रहे, उननै काढ़ै सै, तू अपना कोई छोटा मोटा बिजनेस ए चालू कर ले। हाँ, वो अपना खुद का बिजनेस चालू कर लेगा। देख, अगला पे दाब पड़ेगी ने, तो सुथरी ढाल ध्यान रखेगा सारी बातां का। इब आड़ै उसनै हम लगवा देंगे, बड़ खत्म हो जाएगी। या तो नौकरी है, तड़के जाओ और सांझ नै उल्टे आ जाओ, अपना धंधा पीट के ने। खुद का करेगा तो सौ टेंशन रखनी पड़ेगी अगले ने। ना, या बात तो सही कहो। फिर तम रुपये दे दियो, मैं उसने कह दूंगी। हाँ, रुपये ले जाएगा, कह दिए, आ जाएगा, मिल भी जाएगा इस बहाने। हाँ, उड़ै भेज दूंगी। घर नै आओगा तो फिर घर नै तो तम मिलो कोनी, और तमने बेरा है उसके स्वभाव का। वो पहला आते के साथ अपने काम की बात करेगा, मन्ने भी ना पूछे। फिर कोई दिक्कत कोन्या, उसने घर नै बुलावांगे। तम छुट्टी करोगे? सारा तो मिल भी लेगा, सांझ नै डाट लेंगे एक रात। या बात भी ठीक सै। फिर छुट्टी करोगे? बावली हो रही के, छुट्टी करांगे? तन्नै न्यू बेरा कितना नुकसान हुआ एक दिन में? तो फिर खुद तो न्यू कहण लाग रहे हो, घर नै बुला लेंगे, मंगा लियो, छुट्टी करती हो तम। अरे तो शाम नै बुलावांगे, इब्बे थोड़ी बुलाणा सै। अच्छा, शाम नै। फिर तम आपे फोन कर दियो तो उसके धोरै। हाँ, मैं कर दूंगा फोन। और किमें काम? ना, बस ये। और कोई फरमाइश, डिमांड? बता दे भी तो। ना, इसी तो कोनी, शॉपिंग करण का जी करै था। शॉपिंग करण तड़के चलांगे। पक्का? तेरी वा अंगूठी बनवा दी है। अच्छा, सोने की? ना, पीतल की लिया। मैं ना पहरूं पीतल की। बड़ी त्रेड़, सोने की बनवाई सै। देखी क्यूकर कबाड़ खिंड रहा, बता। मेरी तो कोई संग ना संगवान की, माँ तै ही कहूंगी। इसने एक बार रसोई साफ कर दी, कती जी ना करता काम करण नै इसमें। क्या हो गया? न्यू क्यूकर तुलसू मुलसू हो रही है, नाकां में बोलण लाग रही। वो मेरी तो तबीयत खराब हो रही है। ढंग तो यो लागे है, जणू बुखार हो रहा हो। हाँ, मैं तो रोटी पूछूं थारे। रोटी तो वो निशा नै बना दी थी यार, पैक कर दी, वो जेठ जी लेगे। अच्छा, तो ठीक करया वो चला गया तो एक काम कर, डॉक्टर के चाल तू। डॉक्टर के जागी तो बेरा पड़ जाए, बीपी लो सै के हाई सै, के दवाई देणी के नहीं। आड़ै मन्नै मेरा हमा पे लेगी तो हरया पत्ता ही गोली। वो सांग होया यो, रोज की रोज। वाई तो गोली ली है, मानो भी हो जाएगा, हो जाएगा आराम, होगी ठीक। तन्नै अर माँ नै डॉक्टरनी नहीं बनवा दूं तो, हैं? किते हॉस्पिटल में लाग जाओगे तो 50-60 हजार रुपये ले आओगे। तो ये तो नॉर्मल हर घर में पावै है। हर घर में स्याणी, अपना तकलीफ हो वो थोड़ी बहुत। क्या कर, थोड़ी तो घणी हो जाए। बेरा के तकलीफ हो अर के हो जाए, तो इससे बढ़िया अपना डॉक्टर के जाके किमे रुपया धेली लाग गया ना, लगा लेना चाहिए। न्यू नहीं घर नै पड़े रहो। और लुगाइयां का तो सबसे मोटा काम सै, न्यू कोनी जाके डॉक्टर के दिखा लेना, अड़ै गोली ले ली, चाय पी ली। आड़ै खड़े खड़े भाषण देण लाग रहे, इससे बढ़िया न्यू कह देते, "ले तबीयत खराब तो ले, ले चालूं, ये मैं थोड़ी जाऊंगी जाके।" अच्छा, इब तेरा आरती लेके न्यू करूं, चाल डॉक्टर के। मन्नै तो कह दी, चाल डॉक्टर के चाल। अर सुन, डॉक्टर आली छोड़, डॉक्टर के जाए होंगे, वो प्लान था किते बाहर ना घूमण का। तो मखा म्हारे तो लुगाई इसी आ रही बात तो मुंह तै खुद कोनी कह के मन्नै घुमा ल्याओ किते। हाँ, हमनै ही कहनी पड़ेगी। हाँ, तो हमनै काम में फुर्सत हो जब कहूँ ना मैं। मेरा टाइम काढना पड़ेगा। फिर चलो फिर, आड़ै तो काम किया, आड़ै तो माँ कर लेगी काम है। कोई थम भी करा लिया करो, माँ की तो देखी जा। फिर माँ अपना आपे कह दे है, कई बार तो मेरे चलना पता मैं कर लूंगी। और वो भी काम करती रहेगी तो हाथ पैरां में दर्द ना रहेगा, नहीं तो एकदम तो बैठ जाएगी। ये थम काम ना करदी जी, पे थारा दर्द रहे, कदे बीपी लो, कदे हाई। हाँ, बीपी लो, तबीयत खराब हो रही तो भी देखिए, बर्तन कितने पड़े हैं, ये मन्ने मांजने हैं। ये मैं मांज दूं, रहने दे, तेरी आसंग कोनी। एक काम कर, चल पहले डॉक्टर के चलांगे और फिर है ना मैं टिकट बनवा लूं, फिर घूम के आवांगे। चलो। मतलब राजीव बे तेरी आसंग कोनी रहंदी और बाहर ना घूम के आओगे, चना बरगी हो जाएगी। चलो फिर, पहले तो डॉक्टर के ले चलो, फिर चलांगे घूमण तो। अच्छा। अरे ये माँ ने कह के जाऊँ, माँ। हाँ, माँ ने, निशा ने कह देना। सवेरे मांज जांदी ना, तो इतने होंदे कोनी। बहू पे इतने बर्तन मांजे है के बता। बालक सै मेरा माँ। भाभी। आओ, कौन सा सै? लागे सै काम लाग रही सै। ओ, ले। किशन, आ जा। तेरा बेरा ना क्या काट सै, निचला ही तो बैठे है कोनी। ले, बैठ। घर ना आऊं तो काम का लागी रहे है, घेर में जाऊं तो काम का लागी रहे सै। ओ देवर। मैं तो न्यू कहूं, सोया भी करे कि ना सोया करे? सोऊं तो सूं है, अब फिर आदमी के सोवै इतनी नींद, खावै इतनी भूख। थोड़ा बहुत काम बहुआं धोरै भी करवा लिया कर, दो घड़ी आराम मिल जा तन्नै। मेरे मरया पाछै बहू काम ए करेगी? इतना सूं, इतना तो ऐश की जिंदगी जिवा दी उननै। एक बात है भाभी, बहू तो लोगां के आ रही है, तू तो बेटी ले रही है। अर मैं न्यू कहूँ, घणा आराम दिवावै सै, कदे आगे जाके तेरे ही सर नै फोड़ै ना। इब तो तेरे हाड गोडे चालै हैं, जब काम कर ले सै, आगे जाके ये गोडे जवाब भी देवेंगे, खाट में भी बैठेगी, फिर ये तेरे सिर नै फोड़ेंगी। ना देवर, मेरी बहू भली बहुत सै, अर मैं तो न्यू कहूँ, राम जी महाराज मन्नै चालदे हाड पाए ठा लिए, कदे मेरी बहू नै दुख हो जा ना। ना, दुख क्यां नै रहण दे भाभी तू। अर चालदे हाड पाए क्यों ठावै? दो हम तो न्यू कहां और जोड़ै तू अपणे बहू बेटां के, और काम करै, और लदै बधै, हैं? ओ देवर, इसा के जोड़ूं सूं? यो ए घर का काम चालै सै। ये चार ईंटड़ी लगा दी, सिर घसोण नै छात होगी बालकां के। अच्छा, मैं न्यू कहूँ था, तू इस काम धंधे में लागी रहवै, और खेती बाड़ी के बारे में भी सोचे है के? ओहो, मैं तो न्यू ए पूछणा भूल गई। कृष्ण, के बात थी, क्यूकर दो फार्म घूमै सै? वो मुआवजे के रुपये आ रहे हैं। फिर लियांदा? मैं एकला क्यूकर लियाऊंगा भाभी, साझा खाता सै, तेरे भी तो गुट्ठे साइन चाहिए। अच्छा। याहें तो आया था मैं तो। फिर मैं चाल पड़ूंगी गुट्ठे लगाण, और के करूं? हाँ, तो चालणा पड़ेगा। इब तो खैर बंद हो लिया होगा, लंच टाइम हो गया उनका। न्यू करिए, तड़कै बखत लिकड़ ल्यांगे। हाँ, तड़कै 9 बजे चालांगे, खुलते ए, अर अपणा यो दस्तखत गुट्ठे कर आवांगे, पाछै खाते में पैसे आ जाएंगे। हाँ, वो बहू की एक तो बिज्जी करवाणी दे राखी थी मन्नै, तो आंदे होए वा भी ठा ल्यावांगे, तन्नै हिसाब माड़ा आ जाए। वा करवा लिए वा भी, यो भी एक बचत ए सै, के बनवाओगे, वो घर में रहोगा। हाँ, न्यू कह्या करै, गहना तो कितना ए हो चाहे, इतना काम तो में आओगा। इतना तो बेरा ए सै भाभी, जो तू काम करेगी वो बहुत सोच विचार के करै सै। खर्चा भी हो जा और बचत भी हो जा, देख। हाँ। ए सुनीता, ए आइए बेटी। ले, चाय बनवाऊंगी तेरी खातर, बहू के हाथ की। चाय तो बनवाए दे भाभी। न्यू है, मैं भी कई दिन हो जा जब होशियार लाए जा तेरी, मैं कहा, के भूल रहा हूँ मैं, कित जाणा भूल रहा हूँ। फिर रोज खेत में आऊँ, ओड़ै राम रमी कर लिया कर, के जुल्म हो गया? मेरा भी कोनी टेम रहंदा इतना तो। तम तो मेरे बालकां बरगे सो। बस, बेरा था रुक्का मारेगी, आ लिया बटेऊ। ए सुनीता। के हो गया? देखे नै, इस काका की के शर्म बाज रही सै। आई, इसनै दोफारी में कोई काम कोन्या के? म्हारा ही घर पावै के इसनै? माँ नै चाह का रुक्का मारया सै। काम के पावै था, चाह पीण का बहाना मिल गया, अर जड़ में बैठ गया कने। तो इसनै भी तो न्यू बेरा होगा, दोफारी में बहू आराम करेंगी। इसके घर ना बहू कोन्या के, इसके घर ना इसकी खुद की बहू कोन्या के? काका नै तो बहाना चाहिए घर में बड़न खातर, ठीक है? न्यू ना देखै अक इनके घर में बहू सै अक ना सै। इब देख ले, किसा बैठ्या है जच कै नै, देख। अर न्यू बता, ये थोड़ा सा भी शर्मांदा हो तो। अर के बात करें हैं ये दोनों जणे, देखिए कति मुंह का मुंह अड़ाण नै हो रहे हैं। मेरे हिसाब तै तो ये दोनों का चक्कर तो ना चालै है। बेरा कोनी, कदे इसा ए किमे हो, या बूढ़ी न्यू भी काला मुंह करवावैगी म्हारा। तो काम, दूसरी काम ना, एक बात बता, राम राम देखण लाग रहा है, हैं? ये दोफारी यो देखै ना, सवेरा यो देखै ना, सांझ का सीळा यो आके बैठ जा, 10-10, 11-11 बजे तक बैठा रह। के मतलब है इसका? हैं? घर ना कोई आदमी ना रहता म्हारै। कसूर तो बूढ़ी का सै ना, इसनै ताड़ै कोनी, बैठाए राखै जड़ में। इस बूढ़ी नै भी लोग भावैं हैं बे, अर किमे कह देंगे ना जब सर पै आवैगी। इन्हें एक बार आड़े तै जा लेण दे, फिर पूछांगे के चक्कर सै अर के चाहवै है। बना दे चाह, मेरे तो बस की ना दोफारी बनी ना, तो खुद बना देगी, बना के प्या दे। खुद के घर ना तो काणा पाणी का गिलास भी ना प्यावै किसे नै, आड़ै आके चाह बना द्यो, पाणी ल्या द्यो, ये थोड़ी देर में न्यू कहोगी रोटी बना द्यो। देख ना, क्यूकर दातरे पाड़ै हैं, देख। के ब्याह की बतलावै है, माला घाल दे इसकै, लत्ता गेर ले इस पै। ले जा घर नै। शर्म तार के धर दी। मेरे बस की ना, मैं ना बनाती चाह, बना दे। मेरा छो उठ रहा, मेरा जिसा जी करे इसका सर फोड़ दूंगी मैं, बता दी है। मैं तो जांदी ए कोनी, आड़े रुकगी। मका बेरा नी के काम की कहवैगी, ले जाके देखूं तो सही। मैं जाऊं के, बस सुना आऊं के इसनै? ना, रहण दे, इन्हें जा लेण दे एक बार, फिर बूढ़ी नै पूछांगे। दिमाग की दही कर राखी, बना दे तू, मेरे बस की ना, मैं ना बनाती। आ, प्याऊंगी ना अनार का जूस। ऐ क्यूकर शर्म उतर रही है दोनों की। बड़ंगड़ न्यू ना देखें, बुढ़ापे में आ लिए तम, उम्र सै के थारी या? अरे डूब तो या बूढ़ी गई, इसने शर्म ना आंदी। सारे फट्टे गळ गए। इब कहा खेत में देसी किक्कर सै, उसके फट्टे कढ़वा के वे जड़वाऊंगा। कृष्ण। राम राम भाई। राम राम, राम राम। ठीक सै ना? हाँ, ठीक सूं भाई। केड़ा खेत की तैयारी कर रहा है के? जा आवां, मखा एक जवार का भरोटा ले आवां, बळद भी हांड्या होगा, मैं भी खेत क्यार देख आऊंगा। चलो बढ़िया सै भाई, वो तो। तम कित जाओ हो? अरे के जावां सां, इस टिंगर ने खून पी राख्या सै। तन्ने बेरा सै किमे काम करे ना धंधा ना, आज बाबू यो चाहिए, आज वो चाहिए। इन्हें समझा मत भाई, हार लिया इन्हें समझा समझा के। बेटा, न्यू मुंह में बोले तो थोड़े चीज आओगी, उस खातिर मेहनत करनी पड़े सै, काम करना पड़े सै। हाँ। इब देख, मेरला छोरा था, वो भी इसे के ढाल बिगड़ गया था, वो तो मन्ने टेम पर कंट्रोल कर लिया, संगत में जाणे कोनी दिया। फेर ले, मन्ने किसे तै बात करके भेज दिया गुड़गांव। इब देख ले, आराम तै रहो है, मेरी टेंशन खत्म हुई। ठीक। बोड़िया ने भी रखे सै। इब भाई, नू कह दे तेरे बरगे भी, बिला इसने ब्याह दे। अरे क्यां का ब्याह दूं? यूं कौन परथावे करे था भाई? आजकल काम धंधे करे ना, उनके ब्याह सगाई मुश्किल हो रहे सै। अरे नू हांडणियां ने कौन ब्याहवैगा? और के मना तो तेरी ताई आले बालकां ने देख ले, बेचारी एकली ने सुख दुख पाके कितना कष्ट झेल के, हैं, बालक कामयाब करे सै। अरे तेरे ऊपर तो बाबू का हाथ रहा, हम रहे, क्या चीज की कमी ना रहण द्यां, बस। मांगे वा चीज मिले सै, अर फिर भी किमी कोनी करदा। अरे किसे का नहीं, पहली भी समझाया था, अक उनने देख ले, वो की ढाल कमावें सै, तू भी नुए कमा। बाबू, दुनिया के ज्यूं मेरे तै नौकरी ना करी जा, मैं तो अपना खुद का बिजनेस करूंगा। अरे तो खुद का बिजनेस कर लिए, तन्ने कोई नाट्टा थोड़े सै। ये जो बिजनेस करण लाग रहे सैं, ये पहले नौकरी कर कर जब बिजनेस करण लाग गए सैं। भाई, इसने इस बात का क्या ना बेरा है, यो तो नू सोचा एकदम करोड़पति हो जा। अर अंबानी था ना, वो भी पेट्रोल पंप पर तेल घाल लिया करदा पहली, और पाछे बिजनेस करदा करदा रुपया आला होया सै। तो इब के चाहो बाबू, पेट्रोल पंप पर लाग जाऊं के जाके? अरे न्यू थोड़े कहवै सै, बता, उल्टी ले गया सै बात। देख ले इसका दिमाग, हैं? न्यू कहवै सै, खुद अपना कुछ नौकरी कर ले, चाहे किमे भी काम धंधा पकड़ ले, एक बार कमावण का रोजगार तो करे। अरे बताऊं, जीवन एक सीढ़ी हो सै, पहली एक डंडा पै धरे, फिर दूसरा पै धरे, फिर तीसरा पै धरे। यो तो नू सोचा अक मैं सीधा छात पे पूंच जा, नू पूंचा कोन जा बेटा। ना भाई ना, देख। अरे नू पूंचेगा तो हड्ड पां तुड़वाओगा। हम देख, कब तक मेहनत करते आ रहे हैं। अरे, इब तो जमाना बहुत बदल गया, बहुत सुख सुविधा आ गई। हमने बळदां गैल खुड पाड़े हैं, जब जाके थम पळे सो। अरे, इसने क्या न बेरा, हाथां माटण हो रे म्हारे, हैं? कमा बेटा, पसीना आवे सै कमांदे, और जोर पड़े सै, मेहनत लागे सै, नू कोनी अक पहरे अपना सूट बूट और चल दिया। और बाबू का, इसने भाई के फिक्र सै, बाबू के होटल में खा सै, इसने कोई चिंता है कोनी। बाबू के होटल में खाऊं तो बाबू नू बता दे, आज लग मेरा कोई उलाहना आया सै के घर ने? अच्छा। हे सुनीता, ए, ए सुनीता ओ। क्यां में बड़ रही बेरा नी। ए बेटी मनीषा। क्या हो गया माँ? हे बेटी, मेरा काल का बुखार चढ़ रहा, सारी देही चरण चरण करे है। अब मेरी आसंग कोनी, यो काम पड़्या है, यो कर ले, मुंडा लागे कोई। आज ये आसंग कोन्या होई के? हमने तो नू देख्या कि चल घूम आवांगे, और घर तै बाहर पैर भी ना धरया जाए, पहले थारे बीमारी पैदा होगी। ए बेटी। लिकड़न दोगे, कोन लिकड़न दो? पहली बार तो इस घर तै लिकड़न की कोशिश करी कि चल मनोहर सा हो जाएगा, घूम आऊं। चल ला के ये बीमार पड़े, पहले इन्ना हॉस्पिटल में एडमिट करवा दे, फिर चलांगे घूमना। क्यों रे? रोना पड़ा रहा इनका। अरे बेटा, काल का बुखार चढ़ रहा है रे, पत्ता आली गोली ले लेंगे ना और काम चला काल सारा दिन। फिर हरे पत्ते की गोली मेरे तो दे दिया करदी, मेरे तो आराम हो जाया करदा, तेरे क्यां तै ना होंदा? हो जाएगा आराम। माँ, पहली बार तो नू सोची है कि ले घूमण जावां, उसे में तन्ने टोक दी, तै बीमार होगी। हमने तो जाण दिए, तू अपना जाके डॉक्टर के दिखा ना, वो हमें दिखा लिया होगा, ठीक सै? अरे, घर का काम की तो बात नहीं, सारा ही वा कर लेगी काम, तू कर ली। हाँ, मेरे तै ना हो बेबे अकेली पर सारा काम है। तो तू घर ना जाया कर, जब मैं भी तो करया करूँ घर की, तू भी ईब कर लिया कि तो क्या हो जाएगा? रहन दे, एड़ी लगाया कर, तड़के चली जा, शाम ना आ जा। तो मेरे माम से बेशक आग लगा दियो इस काम का, ठीक है? और रोटी खाण ना जी करे तो बना लियो सासू बहू, नहीं तो टाल कर दियो, हम तो जावांगे घूमण। मैं करे लियूं घर का न खेत का न सारा करूँ हूँ, हिम्मत कोनी आज मेरी, आज तो कहूँ बेटी हो। इसने कहा कर के बिल्ली रास्ता काट गई, ये हमारे घर में दो बिल्ली हैं जो ये रास्ता काटने लाग रही, कोना निकलने देते हमने। हाँ। किसने कहा दूसरी? तेरा तो कसूता काम हो गया। तू भी इससे में शामिल है, तू भी नहीं जड़ा है, देख के। मत बोल, ठीक है? मन्ने डॉक्टर के ले चल। डॉक्टर के आमीन आप ले जगा के। हाँ, उसने काम तै फुर्सत कोनी, वो कड़े ले जाएगा। ए बेबे, हैं? भाभी, तै भी किसी बात तो ठा लिए हो, थम घूमण जाण लाग रहे तो ठा लिए हो। हम ठा लिए तो आदमी जाया करे घूमणे। सुणै है के? तै भी बावली सै, इनके गेली माथा मारण लाग री। साइड तै नी चालणा, ट्रेन लिकड़ जाएगी। हांडां फिर बस हम दुखी होंदे, इनका किमे कोनी बिगड़ै। ए माँ, दिमाग तो खराब करै ना, चलती आणा, ले लिए गोली, के मरण लाग रही है तू? के हाथ गोडे काम कोनी करते तेरे इसे? बुखार तो चढ़ रही है, बिजली थोड़ी पड़ रही की। हाँ, जाओ तमे, थारी वा ट्रेन लिकड़ जाओगी, इसने तो आप संभाल लेंगे। ते संभालेगी तो कोई स्यान थोड़ी नी करै है। तेरा के आगा आगा काम ना करती और तेरी के किमे लागती कोना या? बेबे, मेरी इतनी ए लागै, इतना काम करै है और बीमार होए पाछै तो मन्नै उसते नफरत होण लाग जा है। या तो फिर भी बूढ़ी सै। अगर आजा, नफरत हो। ए बेटी। ले लिए दवाई। अच्छा, दिमाग खराब करेगा। ए बेटी। ना तू आड़ै घाम में पड़ी, तू नू बता दे ना माँ, तन्नै घाम में सुहावै है के? और ऊपर तै नू कहै मेरा बुखार चढ़ रहा, पंखे तले जाके क्यों ना पड़ जाती? कलेश करवाने का मतलब है। ए मन्नै जाड्डा लगा जी। जाड्डा लगा है। तू गरम पानी दे दे गिलास में, गोली ले लूंगी मैं। बस, इब यो ए काम रह गया, तेरे आगा पाछे घूमूं। उन्हें डांट कोनी सकै थी के? वो तो नू कहे जागी कि मैं चौधरण हूँ घर की। जान दे रे नहीं बे। ए बेटी, कही तो थी तेरे आगे कितनी। नू ना कही जाया करै, जुकर तू कहवै थी। तू मन्नै एक गोली दे दे। खड़ी होकर ले ले, मेरे बस की ना है। तन्नै इतना पानी ल्याके दूंगी, इतना बेड पे बैठूंगी जाके नै। ए सुण तो निशा। अरे देख, हाड गोडे चाल, इतना सब राजी। अर काम बणदा कोनी। देख, दोनों की दोनों बहू के ऊपर आंख बदल गई। एक तो वा घरां भी ना डटी। राम जी महाराज, मैं तो चौड़ी होई हांडूं थी अक मेरी बहू भाग आली है, मेरे बेटे भाग आले हैं। कोई और भी कोनी पड़ोस में, ना हिम्मत चालण की। भाभी। ले भाई, मेरी भाभी तो पूरा आराम फरमा रही है। चलो, मेरी बातां के माता असर होया। के हो गया? मखा एक हफ्ता हो गया, खेत में आवै ना, घेर में आवै ना, मन्नै के बेरा आराम करण लाग रही है। किरसन, क्यां का आराम करूं थी? मेरे तो एक हफ्ता तै ज्यादा हो गया बुखार चढ़दी नै, उठण की हिम्मत कोनी। अच्छा ही भाभी। मन्नै बेटी बताई भी कोनी कौन से बाल, ओहो, तत्ती बळै है तू तो। फिर डॉक्टर के गई हो? न्यू पड़ी पड़ी ठीक थोड़े होवेगी। डॉक्टर के कौन लेके जा था? वो संदीप सै, वो तो किते टूर टार पै जा रहा है। आराम इन्हें फुर्सत कोनी नहीं। ये तो भाभी टूर पे फेर चल्या जांदा, पहले तू दिखाणी जरूरी थी ना। न्यू बोल्या। बता, इतने बीमार हो गिर, बताई भी कोन्या मेरे ताई। वो न्यू बोल्या, मामी। हाँ, थारे तै बताण की कसर रह जा काका, पूरा दिन आड़े ना बैठे रहो हो, फिर भी पूछण की जरूरत सै के? ए बेटी, मैं तो किते जा रहा था। हाँ, किते ना जावे तू, ये बूढ़ी का पेंडा कोन छोड़े। तेरे बिना जी कोन लागे इसका, जब खाट में पड़ी है या। ए बेटी, मैं तो हालचाल पूछण आ जाऊं हूँ, मैं तो कदे ता हूँ इस घर में, म्हारा ए घर सै यो, कोई बट्या थोड़े सै। हाँ, तो हम कद कहवां हां काका, बट रहा है, थारा ए सै यो। थोड़े दिन में नू भी कह दिए के लुगाई भी मेरी ए सै। शर्म तो ना आंदी होगी तमने। बेटी, थोड़ी सोच समझ के बात करया कर। बहुत सोच समझ के बोलूं मैं। ठीक है, इब चोरी पकड़ी गई ना, तो भै भै मत करो। अरे, सो तो ढंग ते लेण दिया करो, क्यों भै भै मचा राखी सै बेकाम की? तू तो तेरी नींद पूरी कर ले। अरे, तेरी माँ बीमार रही अर थम सोण लाग रहे हो, कती ए शर्म कोन्या के? तो काका, एक बात बता, गोली दे राखी सै, ले लेगी, हो जाएगा आराम। थमने न्यू दिखे, गोलियां तै कोन्या फर्क पड़ रहा, तो डॉक्टर के दिखा के ल्याणी चाहिए ना। एक काम कर काका, जा, ले जा। अरे मैं दवा तो ले, दवाई एक बार। अरे हमने तो गोली दे के नरिया लुटा दी थी, बा कने तो तन्ने ठा दिया। तू ले जा इसने और दवा ले दवाई। ए बेटी, मेरे तै पहले थम सो, थारा फर्ज बणे सै। बेरा हमारा फर्ज बणे सै, डॉक्टर जांदे बिल बना देगा 2000 का, कड़ तै भुगतांगे। अरे तो के हो गया, माँ खातर अगर किमे खर्चा भी हो जाएगा तो उस तै किमे घट थोड़े जाएगा, वे भी थारे खातर कितने कमाए सै। यो ना, यो पंचायती म्हारा घर में बण्या रह के, या म्हारा घर का फैसला करवाण की कोई ना के काका। ए, एक खाट पे गोडे का गोडा लगाए बैठे थे, अर इब नू कह दी ना इसतै, अक जा तू दवा ल्या दवाई, सांस नी पाट रहा, बातां नै ओळ मोळ करण लाग रहा है। ये किसी बात करे है बोड़िया तू? जिसी तू सुणन लाग रहा, उसी बात करूं मैं। मेरी भाभी है। हाँ, भाभी कोनी रह रही। जब भी तो कहण लाग रहा है, दवा ल्या दवाई, इसका जी ना लाग रहा, इसका ले जा, माला घाल ले इसका। कमाल हो गया भाई। मचा रख्या सै, और बोड़िया के बोलण लाग रही सै? देखिए भाई। अरे तू खड़ा खड़ा सुणन लाग रहा। ठीक है काका, के मैं ठीक? थारे ते भी बताऊं हूँ, थमने सारी हाण आड़ै जड़ गाड़ी राखी 24 घंटे, इसा ए माहिती था, तो ले गया क्यों ना मेरी माँ ने, ले डॉक्टर के दिखा ल्याऊं। सही कहो हो भाई, गलती थारी कोन्या, गलती तो इस बेचारी थारी माँ की सै, जो थारे ताईं इतनी छूट दे दी, इतनी ऐश आराम दे दी। छूट दे रखी है तेरे ते इस घर में बड़न की। हाँ। दिन देखा ना, दोपहरी देखा ना, रात देखा ना, इसके जड़ में बैठा रहे तू, शर्म ना आवे तने? गलती तो करे राखी है, क्यों दरवाजा सपट खोल राख्या है? ये तो आके बैठूं ए तो सूं, बोल बतलाऊं ए तो सूं। हाँ, तो फिर बोलण बतलाण करा तेरा जी, तो इन्हें ले जा घर ना, बतलाए जा, और अपना इलाज करा दे। अरे वाह भाई वाह, बहुत बढ़िया सोच सै थारी। अरे थारा काका सूं, थम तो ओड ओड थे, ईब होए सो गाभरू। मेरा स्यामी ब्याह थे हो। हमने बेरा म्हारा काका सै, फिर लक्षण कोना काका आले। तने घणे तरस आवे ना, तो ले जा, दवा ले दवाई, नहीं तेरा लाल ना कह दे, यो दवा ले होगा। के काम होगा यो? घूम तो बढ़िया आया, दवाई भी दवा देगा इब इसने। हेलो, घूम के आवा म्हारे रुपया तै, अर कमा राख्या सै, अर तै के कह भाभी, तेरा धणी ने किम्मे कोन करे, जो मन्ने खड़्या कर राख्या ना, मन्ने खुद तै कमा के खड़्या कर राख्या सब किम्मे, ठीक हो? ट्रांसपोर्ट मेरे नाम तै चाल रही सै। अर इसे है तो करनी हो, कर ल्यो, ना तो एक काम करो, हो जाओ न्यारे न्यारे, 6 महीने यो राख लेगा, 6 महीने मैं राख लूंगा मैं, अर जो पहले रखेगा, वो माँ ने दिखा ल्याओगा। हाँ, तो फिर ठीक सै। माँ ने और दिखा ल्यो। अरे अच्छा, बड़े थम हो, थारा फर्ज बना, 6 महीने पहले थम रखो। अरे छोरा, अरे शाबाश रे, तम न्यूए करे थे के ओड जोड़? अरे किन दुखां तै पाले अर पोसे अर ओड ओड करे ब्याह, अरे जमीन का बंटवारा, घर का, प्लाट का तो हमने देख्या, आज माँ का बंटवारा करण ला रहे सो, डूब के मर जाओ। अरे यो तो थारा घर का भगवान सै, तम उड़े तीर्थां में जाओ सो, भगवान राजी ना हो। जी घर का रे देवता रोण लाग रह्या सै, अर तम मंदिरां में माथे टेको सो, अर तम न्यू सोचो सो अक भगवान तमने दे देगा। अरे सब क्यां जोगे कर दिए, फिर एक माँ खातर दो रोटी कोन थारे पा। बाबू, एक बात बता काका, जै इसा कुड़त्या माँ का लकड़ा है, तो ले जा ना, तै करके देख ले सेवा। अरे म्हारे तै पहले थम सो। ना, अरे रुक जा भाई। पहले हम क्यूकर सै काका? हाँ, म्हारे तै बाद में होए हैं, म्हारे तै पहले तो थम सो। अरे दिखे कोनी, ये तो एक सुर में बोले सै, our new कहा करे बेटा गेल बहू हो सै, बेटे इसे नालायक सै, तो बहू तो होनी। भाभी, चिंता ना करे, मैं करूंगा मेरी भाभी की सेवा। अरे खुशखबरी और सुन ले, तेरा बेटा है सरकारी नौकरी लाग गया, अर यो तेरा आशीर्वाद तो लाग गया सै। आ जा, खड़ी हो इन कसाइयां में, मैं भी कोन छोड़ूं तने। कसाइयां में? और ले जा। अरे तम ए बीमार ने दिखा नहीं सकते, तड़के तो मार दोगे इसने। ओहो, फिर तै बचाइए। हाँ, खूब बचा लूंगा। अरे, मेरे तो माँ का समान सै। अर बूढ़ा आदमी सेवा कर दे ना, तो भगवान भी राजी हो है। हाँ, तो ले जा फिर, माँ का समान सै तो। हाँ, खूब ले जाना। चल भाभी। अरे चुप रह जाओ, या पहले बेचारी दुखी हो रही सै और थम कलेश करके देख। चल, मैं दिखाऊंगा। और मैं ले आ जा बेटा, पकड़। खड़ी हो, खड़ी हो भाभी। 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 क्या हो गया? सांस ए कोनी आवे बाबू। हाँ? यो सब थारा कारण हो रहा है यो। जब हम ये बात हुई। ए, भाई। बोलो ना भाभी। भाई, भाई, खाट पर लेटा। अरे कसाईयो। अरे थारे तै निर्दयी कोई हो सका है के रे? अरे जिस माँ ने थारे ताईं जन्म दिया, भूखी तिसाए रह गए पाले पड़ोसे, खुद आले म सो गए, थम सुक्के म सुआए। ये ओड ओड हो रहे सो ना, अर ये घुमा फिरी कर रहे हो, ये इस थारी माँ की बदौलत कर रहे सो। बस काका, घणी होली, चल रे अमीन, दे दिया तो जी, मैं लाकड़ी ल्याऊं सूं, इन्हें दे के ताके एक और ना करे ना, होना चाहिए थारा सारा। और फूकेंगे अपना यार। कोई जरूरत कोनी मेरी भाभी के हाथ लगाण की। जरूरत नहीं सा। हम दोनों भाई रहे, अर यो छोरा रहा, हम कराएं म्हारी भाभी सब किमी। तम ए रहो रे। तो काका ठीक सै, लिकड़ ना, थम फूके ही उठा के रे, पहले जमीन का बंटवारा कर दो, पाछे ले जाने छड़ा में। वैसे आगी ना सांस ले बात जबान पे। हाँ, ठीक कहा तो, वो अपना करवाओ और ले जाओ म्हारी ओड़ तै तो दे दो दाग, और थमे 12 दिन पाल बिछा ली, और कोनी टाइम हार धर तो। हाँ, यो तो बेरा ए था, थमने तो जमीन जमीन दिखा सै वैसे, जमीन तै प्रेम सै, माँ तै कोई प्रेम कोन्या थमने, वा चाहे मरो जियो। अरे एक काम और करियो, या जमीन भी थारी रहेगी, इसके मरोड़ी के गुट्ठे टिकवा ल्यो, जित थारे शांति पड़ेगी। ए क्यों कपूतो, अरे थारी माँ मर रही और थारा कोई गिला है कोनी। यो अंतिम संस्कार वाला काम था यो, और इन्ना काट लिया। ले जाओ, आजा, ये सर में दर्द करे, ले जाओ, बड़ा पास और आना। वाह रे वाह। अरे थारे जैसी औलाद ने देख के तो